पतंजली योग समिती आणि भारत स्वाभिमानान आयतारा गोयभर योग महोत्सव मनयलो। महोत्सवा निमतान गोयभर 32 सुवातींचेर योग शिबिरां जालीं। शहीद दिसा निमतान बाबा रामदेवान पुराय देशात 23 मार्चाक योग महोत्सव घडोवन हाडून भगत सिंग, राजगुरू आणि सुखदेवा सारकिल्या हुतात्म्यांक आर्गां ओंपलीं। योग महोत्सवा निमतान आयतारा 23 मार्चाक गोयभर योग महोत्सव जालो। गोंयांत 32 सुवातींनी त्या निमतान योग शिबिरां जालीं। आज 23 मार्च 2014 शहीदी दिवस, ज्या दिसा तांच्या स्मरणार्थ आज आमी हो कार्यक्रम दवरलेलो आसा। स्वामीजीन ह्या कार्यक्रमाक एक योग महोत्सव अशें नांव दिल्लें आसा आनी हो देशभर चलतलो। जवळ प्रत्येक जिल्ह्यान हो कार्यक्रम जातलो। ह्या दिसा भायर सरतले, एका फिक्स टायमार योग आनी प्राणायाम करतले। म्हापशा गणेशपुरीत असोच योग महोत्सव जालो। वर्ल्ड रेकॉर्ड म्हणजे आज संपूर्ण जे भारतान जगान सगळीकडे जे कडेन आयोजन जातले 10 कोटी लोकांचे उद्दिष्ट दवरून एक वर्ल्ड रेकॉर्ड जावचो। प्रुडंटा खातीर दिनेश करपे आणि चंद्रशेखर सावंत। टेबल टेनिस बायलांच्या सिंगल्सात भारतान कझाकिस्तानाक मारले। आयतारा ताळगांव पठारावेल्या श्यामाप्रसाद मुखर्जी इंडोर स्टेडियमात जाल्ल्या आंतरराष्ट्रीय मॅचींनी भारताच्या एस मुखर्जीन कझाकिस्तानाच्या रायबोवाक 3-1 मारली। मात हाँगकाँगाकडेच भारताच्या चल्यांनी मार खालो। मेन सिंगल्सात हाँगकाँगाचो लेम स्यू हेंगान भारताच्या ए यादवाक 3-0 मारलो। रोड टू नानजिंग आणि ग्लोबल ज्युनियर आणि कॅडेट चॅम्पियनशिप खेळ सध्या साळगावच्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियमात चालू आसा। आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघान साखच्या आधारान ही सर्त घडोवन हाडल्या। ह्या सर्तीतल्या चलयांच्या एकेरी गटातलो खेळ भारत आणि कझाकिस्तान मदीं जालो। भारताच्या एस मुखर्जीन हो खेळ 3-1 सेटान जिखलो। Road to Nanjing is a qualifying tournament for the Youth Olympics, which will be held in Nanjing in August. Only one player from each country can participate in this tournament. There are 8 countries which are participating in this tournament. Only 2 players will qualify for this Nanjing tournament. The second tournament is a Global Youth Championship, where there are 10 countries participating. In this tournament, there will be cadet singles and junior singles, cadet doubles, junior doubles, and team championship. Cadet singles is under 15 years, and juniors is under 18 years. Goan 4 players will also be participating on behalf of India for this championship. इतल्या मजगती दादल्यांच्या एकेरी गटान हाँगकाँगच्या लाम सियू हांगान भारताच्या ए यादवाक 3-0 सेटांनी हरयलो। प्रुडंटा खातीर देवेंद्र गावकर। इतल्याने खबरां चित्र हांगाच सोंपता। नमस्कार। तुम्ही पळयतात प्रुडंट। यू आर वॉचिंग प्रुडंट।